ए दीदी, अपने तो जा रहलन है, लेकिन हम अपने से एगो बात कहल चाहथिन, कही थी ना कि अपने भी चल जाथन, हम भी चल जाइन। यहाँ दोनों मम्मी पापा रहथिन अकेले, सब गाँवों घर के दूसरा है ना। इहो दिन भर देखा थन कि फोन करा हथी तो रोवित रहा हथी। अपना उ कहना हथन हमरा के उ देख जा फोन करा हथन जब रोवित रहा हथन। हाँ कहू। आ देखी था जैना से हम नियाल है सामान एको वो एखनी के खाऊं पिए वाला है, कुछो पूछी थी तो ना है के लाबे करे वाला है। तो आज एगो बात हम कही थी। कहा ना, कौन बात है? कही थी कि अपने एगो के ले ले जात है, एगो के हम ले ले चलहिए। जिनका मन है न उनका अपने एगो के लेके जात। तू तो हमर मान के बात कह दला कल्याणी। यही बतिया हम कहने से सोच ले तोरा कह, लेकिन हम कहित ना हलियो। जे ना हाँ। तो तैयार है ना? हाँ, हम तैयार हाँ, ही तो हो। हम भी एकदम तैयार हो। हमरा नहीं अच्छा लगे उ दिन भर रोबित रहा तू, सब घड़ी कहत रहा तू कि जे का करी, एने दर्द होले एने पीड़ा होले, बुढ़ारी के शरीर हो गले है। आ सब कोई दूसबो करे है तो अच्छा लगे है सब कोई के, फिर हमनी का बोलम? हाँ त तब तो एकरा से अच्छा हो भाई कि एगो के तू ले जा, दोनों को ये अपना अच्छा से तो हाँ, रहे एगो के तभी तू ले ना। चला, एगो के हम। तो ठीक है ना? किनकर ठीक बंटवारा है, हो बहुत रहले है? अच्छा हो। अरे बंटवारा ना कही थी जी, कही थी कि अपने जा रहल थी नहीं, चल जाती पटना, हम चल जाई कलकत्ता, तो मम्मी पापा जी यहाँ अकेले ही न रहा हथु। सास ससुर के एगो के ई ले जेते, एगो के हम ले जेबै। तो कही थी कि एगो के तू ले ले जाए, ओके हम ले ले जाए। ई तोहनी के अधिकार के देलको? ई तोहनी के के अधिकार देलको सास ससुर के अलग करे के? ई हमर माय बाबूजी के अधिकार तोरा कैसे आ गेलो? दोनों में से के अरे तो सही बात ना कही थी, आई कही थी कि एगो के ई ले ले जाती, एगो के हम ले ले जेबै, सेवा पानी बढ़िया से होते, बढ़िया से बुढ़ारी सेवा के पानी शरीर होते हो यार। जाए। अच्छा। आ दिन भर रोबित रहा। बुढ़ारी में दोनों के अलगे कर देबो तोहनी दोनों पुतोह मिलके और सेवा करवाओ खूब ना। अलगे कहाँ करी थी जी, दोनों के लेके जा, ले जाके सेवा पानी करबई। हाँ। त आ तोहनी दोनों के मर्दानवा से अलगे कर दियो ता मन लग तो? अरे मन कैसे लगते, लेकिन तू ना समझी था बात अरे के। तू का हमरा समझावा? तोहनी दोनों तो अपन फायदा ला देखी था। अपन फायदा एकरा में का हमनी है? सब वहां चल जाते गांवा में रोबेबे न कर थू, फायदा एकरा में कौन? रोबा थी जहां जैतन दोनों साथे जैतन, अगर ना जैतन ना तो तोहन ये काम करवा, अगला 6 महीना में ई 6 महीना के सेवा करता थी और बाकी 6 महीना तू आके सेवा यहाँ कर। गांवा में? हाँ। हमरा से ना होतो। ना ना हो तो ना। बाल बच्चा के छोड़ के कैसे अभी पढ़ती? बाल बच्चा पढ़ते लिखते हम यहाँ के सेवा करी सास ससुर तो के? तोहनी दोनों से ना ना हो तो? ना, हमरा से ना तो होतो। खानिए दोनों अलगे ना होता थी। आ ई सब जो सोच रहा ना है ई मन में भर रखा ना, तो तोरो भैया के कहलियो ना तो तोरो पटना से डेरवा खाली करके लाके घरे बैठा देतो आ तोरा। अरे सही बात कही दी तो तू सही। समझी ना है। ना तो कह दिलियो ना तो तू महाजनी बनल है ना पटना में, जब महाजनी से तुरंत महारानी घरे आ जाबे, दोनों के कह देती हो। देखू तो कितना अच्छा बात बस कही कितना थी। अच्छा बात अच्छा कही तो बात। सुने लगी तैयार ना हती। तोहानी के अधिकार के दल को हमर माँ बाबूजी के अलगे करे के बेटा अभी तक सोचबे न कलिए आ तोहनी पुतोह के सोच रहल हुए। आ, लेकिन हमने पता अच्छे ना नहीं सोची कही थी। कही तो ही है कि हमने आप अच्छा ऐसे सोची मन थी में आओ। आवे तो दोनों तो रखू ना साथे, रखू दोनों के, जहां रहता थी दोनों के साथ एक साथ रखू। 6 महीना तोरा ही रहता थी, 6 महीना इनका ही रहता थी। हम तू तो 6 महीना रहे लगे कही था, हम ही ना कही थी कि 6 महीना तो तू रह। दोनों के साथे रखू, अकेले अकेले काहे? अकेले अकेले रहता थी ना दोनों कैसे तोहनी से रहता सेवा थी? होवा ना हो तो छोड़ दे, हमारी सेवा कर ले भाई। तोहनी के डेरा खाली करके घरे लाबई हो, बड़ी तोहनी उछल रहल तो है। लइकन ना पढ़ता है, उ लइकन खर्चा हॉस्टल में करले। जैते तो लइकवन से ज्यादा तोहनी के उद्वेग धैले रहे शहरवा में रह के। देखी तो ना कितना हाँ। सही बात अच्छा, बोली सही थी। बात है। बोला लइकन के हम बोला हॉस्टल में रख देबी, भैया से बतियाई तोहनी के हम खुरमुहन कटवावे हियो के तो दोनों बैठ के जब प्लान केले हमर मैया बाबूजी के अलगे करे के, भैया से हम बतियाई हो तोहनी दोनों अस्थिर होबे। तोरा तो हम अस्थिर करबे करबो आ भैया भी देख कर। रहल न है सही बात ना कह सही बात रहल हम है दोनों दिन कह रात रहल यहाँ है। रहा तू अकेले। के तो अलगे करे हम भैया ये- दोनों अधिकार जमा रहल थी के अलगे दोनों के अभी जमीन जायदाद कुछ अलगे न होले, एखनी माए बाप के पहले अलगे करे चल रहे हैं। अलगे करे की में बात है कि ना। दोनों अपन ये अलगे करे के अच्छा बात अलगे है। करी थी आई ना। कही तो नहीं आई अरे जे 20 साल 25 साल जितना साल जिंदा रहते तोहनी का चाहो कि साले 2 साल में खत्म कर दिया अलगे करके? हैं बुढ़रिया में दोनों के का स्थिति होता है? बुढ़ारी में और साथ रहे के चाहिए तो तोहनी दोनों अलगे रह के प्लान कर रहा हुए दोनों। देख लेलू ना बात कितना के बड़का बतंगड़- दोनों पढ़ल हो ना। बात के बतंगड़ बना। बात के बात के बतंगड़ कर रही है। कर देल तू। ई सब जे ख्याल हो ना मने में रख, न तो हम भैया के कहे में देरी ना करबो, तू जान जी है। आ तू तो स्थिर रह, तो हनी दोनों के भी कोई अधिकार न हमर माँ बाबूजी के अलगे करे के। इतना भी भगवान हमनी के कर्म ना फूटले कि तोहनी दोनों अलगे रखबो। सुन लेला ना? सुन लेली, हिम्मत होता अपन मैया बाबूजी के जाके अलगे करा। हमर मैया बाबूजी के अलगे करे के अधिकार हो गए भैया से इनका। शांति से रह, ना तो डेरवा खाली करके लाके घरे बैठा देबो हम। दुनू के कह देती हो, भौजाई लगा आ तू मेहरारू लगा, दुनू के कह देती हो। इतना भी दुनू के दिन ना होलो है। जे तोहनी के चाहो सब पूरा होतो, लेकिन माँ बाबूजी के अलगे करे के दुनू ख्यालों में मत लगे, पूछो सोचबो तक मत करी है। ई सोचले जे सोचले बड़ी का तो अलगे करे के ई दुनू के शौक चढ़ ले। हम जाऊं ना तो वो दुनू के गाँवे में रखबो। देखू तो कितना बढ़िया बात कितना बोली बढ़िया थी, बात। कितना उछाले लगल थी, देखलहू ना? बोले। बाप रे देखू। बाप, मुंह के बात मुंह में ही कर कर देलथी। देलथुन।